नमस्ते प्रणाम हाय गाइज। हमनी के फूल बेलपाता के अपार सफलता के बाद एगो खेसारी म्यूजिक वर्ल्ड पे गाना आइल बा। हाँ हीरोवा जीजा। हीरोवा बम। अच्छा हीरोवा बम। हीरोवा जीजा जी गाना के लिरिक्स में हईले बा हाँ। कि हरियर हरियर चूड़िया ले अरे हरियर हरियर चूड़ी ले ले आई हाय हीरोवा जीजा पहिरी के जाई बई सकूल। है ना बा? हाँ हीरोवा सही गईले बानी एकदम एक नंबर में। हम सही लाइन पर रहे नहीं। ना रौरा ऐसा आदमी कहाँ बा, रौरे तो बाकी सावन में कुछ संभरले बा थमले बा। बाबा कृपा रहला। हाँ फूल बेलपाता। महेंद्रनाथ कृपन भाई। हाँ तो मेहनत जगह लगा दी बार हाँ जगह लगा दी बोले बोले बाबा महेंद्रनाथ की जय। बाबा का नाम सबसे प्यारा महेंद्र नाथ। तू कुछ बोला कुछ बोले का बा, गाना एकदम झरझरा के भाग रहा बा और रील पर वायरल हो रहा बा भाई। बेलपाता फूल बेलपाता रील बनाई जा, एकदम बोलबम में बजाई जा, एकदम सबसे बड़ा गाना बनाई जा आपकी के, ठीक बा। हमनियों के बोलबम बहुत जल्दी आवेला बन जा, ठीक बा। आ बेदर्दी भी है तो जानते बन में के लेखनी का कहे के बा, हमनी के बोले में सो हमनी के उतना औकात नहीं के बोलेला तो तेरे लोग प्यार देते रहे यही के गाना के। आ एबार खेसारी म्यूजिक वर्ल्ड से एगो गाना आइल बा, ओकरो प्यार मिलता। मुकेश भाई लिख ले ना। हाँ, मुकेश भाई बहुत अच्छा गाना लिख ले हैं भाई, ऐसा ही गाना लिखते हैं बहुत भाई, बड़ गाना बनाई है ना। ओकरो गाना बनाई लो, एकदम रील पर झकझकाई लो। आ जल्दी से ना एक नंबर ट्रेनिंग के बाद करो के 2 नंबर बुला दी लोग कैसे कि भैया तो बड़ यहाँ के है ना, तो मुकेश भाई अपने रहे के चाहिए। 1 नंबर 2 नंबर 3 नंबर सब अपने रहे के चाहिए। लड़ाई होके तो अपने में, दूसरा से क्या लड़े के बा हमनी के का भैया। अब कोनो लड़ाई नहीं के ना दूसरा हाउस अब जो बा गदर बा, गदर 2 बा उ सब बात कहत नहीं ना, वो सब से तो कोनो मतलब सब हमनी का मतलब हमनी के 1 नंबर अपन स्थान बनिल रह, 1 नंबर ट्रेंडिंग 1 नंबर ट्रेंडिंग चिल्लात रहे के बा 1 नंबर आ हीरोवा बम 2-3 नंबर के बाद केहू के राखी लो। बाकी राखी लोग हाँ। तो वो लोग जाइए करा के सुनी, खूब सारा प्यार दी, जल्दी से नगरो ट्रेनिंग में लाई। हम जानते कि वो सब खूब पर प्यार बरसाई पर ट्रेनिंग में आई। और हर की रोपल बा फूल बेल पता मजनुआ के हाथ में जातनी देव घर ले जाइब तूर के दुपट्टा में। जियो संजय बेसुरा बहुत वाह। अच्छा गाते हो। देखो कितना बेसुरा रहब। हाँ वैसे कह जा डॉक्टर के संग रहब तो सुई देह दे में सुई ना तो तकिया मार के तो अरे बाप मान लो संगीत माहौल में रहब तो कुछ कुछ तो आइए जाई। हाँ अरे ताल में ना तो झाल में तई जाई। हाँ। तो वो लोग के अभी वीडियो गई जे, बस हम ही चाहम कि हीरो बम के खूब सारा प्यार आशीर्वाद बहुत दीजिए। अच्छा गाना बा, बहुत सुंदर आज वाला गाना। बहुत सुंदर गाना बा, रील पागिल बा, खूब सारा ओकरो रील बनाई सब आ टैग करी लोग, मेंशन करी लोग, सब कोई के स्टोरी शेयर हुई सब कर सब कर। आ जेकरा हमनी टीम में जे भी होखे या जितना अच्छा बना सकते हैं तो वो सब भेज लोग। और नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, नमः पार्वती पते हर हर महादेव।